मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह रायपुर के इंडोर स्टेडियम म जैन समाज के कार्यक्रम म होइन शामिल। किहिन कि जैन समाज म आज भी अपनाए जाथे तपस्या अउ त्याग के हजारों तरीका। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह जैन समाज डहार ले आयोजित सिद्धि तप के पूर्णाहुति के कार्यक्रम सिद्धि शिखर विजय उत्सव में शामिल होइन। सरदार बलबीर सिंह जुनेजा इंडोर स्टेडियम में होए कार्यक्रम में मुख्यमंत्री ह किहिन कि जैन समाज में तपस्या के परंपरा काफी पुराना हे। यहाँ छोटे से छोटे बेटा बेटी मन से लेकर के 80 वर्ष के सियान मन भी कतकोन किस्म के तपस्या अक्सर अपनाते रथें। जैन परंपरा के अनुसार 4500 तरह के व्रत रखे के यहाँ परंपरा हे, जेकर साधना करने वाला आज भी मौजूद हें। मुख्यमंत्री ह किहिन कि जैन समाज के संत मुनि मन बिना चप्पल जूता पहने हजारों किलोमीटर के यात्रा पैदल पूरा करथें, खाली पैर चलथें। खान पान में भी जौन संयम जैन समाज के साधु मुनि मन रखथें, वो एक उदाहरण के तौर पे दूसर धर्म के लोगन मन ला सीखे बर काफी बड़े उदाहरण हे। उनकर कहना रहिस हे कि प्रभु राम के ननिहाल माता कौशल्या के नगरी में जैन मुनि मन के आए से यहाँ के वातावरण काफी गौरवान्वित महसूस हो गए हे। ये मौका में विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह के कहना रहिस हे कि छत्तीसगढ़ में संत महात्मा के आशीर्वाद हमेशा से मिलते रहे हे। यही कड़ी में जैन मुनि मन के आशीर्वाद से भी छत्तीसगढ़ ला निश्चित रूप से सुख समृद्धि प्राप्त होही। ये कार्यक्रम में रायपुर के सांसद बृजमोहन अग्रवाल भी मौजूद रहिन हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।